गुरु पूर्णिमा के सबो झन ला सादर साहेब सतनाम हे, साहेब सतनाम, हार्दिक बधाई, अभिनंदन हे। संत समाज हो, हमन हर गुरु अमरदास बाबा जी के आज पावन पर्व, ओकर जयंती हे। गुरु पूर्णिमा मनाए जात हन बाबा जी के चरण में। अउ हमन हर तैयारी करत हन गुरु पूर्णिमा के बाबा जी के। आप मन हमर एक तैयारी करत हन, ओला देख सकत हन। तो सबो झन ला हमर तरफ से अउ गुरु बाबा जी सबो झन ला बाबा हर चक्र छाया, ओकर दया दृष्टि, ओकर प्रकाश दे सबो संत ला, सबो मानव समाज ला, सब जीव जंतु ला अपन चक्र छाया में रखे, कोई ला दुख तकलीफ, कोई ला कष्ट, कोई ला पीड़ा ना पहुँचे। यही शुभकामना करते हुए सबो झन ला हमर गांव बनडबरी, शंकरपुर टुकड़ा, सतनावन तृप्ति धाम में तैयारी करत हन बाबा जी के पूजा के, ये आरती भोग चढ़ाए के। सबो झन ला साहेब सतनाम, साहेब सतनाम, साहेब सतनाम, साहेब सतनाम, संगवारी हो।